हमार बहन स्वाति खुद एगो शुभ मुहूर्त हिया, ओकरा आते ही सब सुबह सुबह हो लागी। वो हमारा घर का लक्ष्मी बिया। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। आज के ई खबर बा भोजपुरी फिल्म ननद के ट्रेलर के रिव्यू। जी हाँ, जो कि एंटरटेन रंगीला यूट्यूब चैनल पर 7 मार्च के रिलीज भय रहे, जोरा में आप लोगन के गौरव झा, काजल अगवानी, रिंकू घोष, देव सिंह, संजय पांडे, प्रेम दुबे, मनोज टाइगर, रितु पांडे, रिंकू भारती जैसन अनेकों कलाकार आप लोगन के भरपूर मनोरंजन करे खातिर ई फिल्म के बनौले बड़े। जो ना के प्रोड्यूसर यानी कि निर्माता बड़े प्रदीप सिंह जी और प्रतीक सिंह जी, डायरेक्टर बड़े अजय कुमार झा जी। संपूर्ण रूप से एगो पारिवारिक फिल्म बा। कहानी का बा आप लोगन के बता देतानी जितना हमें ट्रेलर में समझ आयल कि 3 गो भाई होला, उनकर एगो दुलारी एगो छोट बहिन होला और ओकर भौजी सब ए तरीका से अपन ननद के पसंद करेली कि ओकरा के अपन लइका लेखा पाले ली। लेकिन एक आध गो भौजी ऐसन होली जो कि बात बात पर ताना देवेली और वही चलते थोड़ा बहुत लड़ाई झगड़ा होते रहेला। लेकिन वही बीच में वो लड़की के पसंद कर लेवेले हीरो, जो कि बड़े गौरव झा जी, और वो बहुत ही बड़ खानदान के रहेले। ओकरा साथ ओकर शादी भी तय हो जाला, लेकिन शादी के खर्चा खातिर 15 लाख रुपए की ज़रूरत होला। तो 2 गो भाई सोचले कि हमनी कर्जा कर लियल जाए, लेकिन तीसरा भाई के पास 15 लाख के एगो सेविंग रहेला जो कि ओकर बाबूजी उनका खातिर रखले रहेला। तो वो अपन 15 लाख रुपए बिना कुछ सोचले अपन बहन के बियाह में संपूर्ण रूप से खर्चा कर देवेले और ओकरा बाद अच्छा से बियाह शादी हो जाला, सब कुछ चलेला। लेकिन अचानक ही वो भाई के जो कि देव सिंह रोल निभौले बाड़े, जिनकर पत्नी रिंकू घोष जी बाड़ी, उनकर हाथ जनरेटर में आके दुर्घटना हो जाला और उनकर हाथ काटे के पड़ेला। जो ना के बाद वो अपन भाई सब पर ही निर्भर हो जाले कि अपन छोट बेटी बा ओकरा खातिर का चिंता, जबकि 2 गो भाई हमनी कहले बा। लेकिन भौजाई सबके बात में होला के बाद वो भाई सब अपन घर के बंटवारा करेला तय करेला कि एकर जिंदगी भर के खर्चा ना हम ना उठा सकिनी। तब वो ननद आवेली, वो ओकर बहिन आवेली भाई के और कहेली कि घर के 3 गो ना 4 गो हिस्सा होई, और वो ऐसा ए चलते करेली कि ओकर वो भाई के जो ना के हाथ कट गइल बा, जो ओकर बियाह में 15 लाख रुपए बिना कुछ जो सोचले खर्च कर देलक। ओकरा सपोर्ट में अइली और कहली कि अब 3 गो हिस्सा ना हुई 4 गो हिस्सा हुई। तो इतने तकले ट्रेलर में दिखावल गइल बा। बाकी आप लोगन के फिल्म में देखे के मिली, बहुत ही अच्छा लागल हमें तो ट्रेलर। कुछ अच्छा स्टोरी बा, ननद भौजाई वाला स्टोरी बा, एंगल बहुत ही अच्छा बा, आप लोगन के भी पसंद आई। संपूर्ण रूप से एगो पारिवारिक फिल्म जो कही उहो बाई। जाई जाके ट्रेलर देखी एंटरटेन रंगीला यूट्यूब चैनल पर, और जैसे ही फिल्म यूट्यूब पर रिलीज हुई आप लोगन के पता चलिए जाई, और ना पता चले तो चैनल के हमनी के सब्सक्राइब कर दी, बेल आइकन दबा दी, ताकि सारा नोटिफिकेशन आप लोगन के हम देते रही। बाकी अगर ये रिव्यू पसंद आयल बा तो वीडियो के लाइक जरूर कर देम। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।